या जीवे वंदितो कवी तव, एक भाव निरंतर वंदी तैसे. जयाची केलिया स्मरण होय सकळ विदेचे अधिकरण, तेची वंदू श्रीचरण नमस्कारोनी आता. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया. संत कृपादाने कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरु दास तुका. वसुदेव सुतं कंस चाणूर मर्दनं, कृष्ण वंदे जगद्गुरु. ध्यानमूलं गुरुमूर्ती, पूजामूलं गुरुपदा, मंत्रमूलं गुरुवाक्य, मोक्षमूलं गुरुकृपा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. प्रस्तुत प्रसंगे आज कैलासवासी, वैकुंठवासी रूपाबाई दीपा जाधव एनून जाताणी आज 13 दन वेगे, दिनांक 6/6 शुक्रवार दन 4 वाजन 10 मिनिटेनी याडीरो देहांत वेगो। ओन देवाज्ञा वेगी आणि पंचतत्वेर जोत पंचतत्वेमा विलीन वेर बाद पच आंगेरो कारभार से लोकुर हातेर माई रच। मुयेन मठी, जीवतेन बाटी। जीवतेन बाटी। आहा। ई प्रमाण छ। वा, वा, वा। गई सो गंगा, रहे सो तीरथ। वा। गटार गंगेशी मिळाली, तोही गंगाजळ झाली. आहा। तो तांडे तांडेती आये जको हसाबी नसाबी, नायक कारभारी, विद्यार्थी, सेवा कर्मचारी, आहा। महिला, माता भेने, दत्तनगर निवासी नायक कारभारी सेन पेलो विनम्र अभिवादन करताणी काई मज थोरपण पायाची वान पायी बरी। वा। असो एक मोटो महाराज छेनी। एक तमार चेपले प्रमाण छो आणि दी वाते बोलतो आवच करताणी संत के, भाग्यवंताचे घरी भजन पूजन, तयाची वाट पाहे रघुनंदन। कती बी भजन वेनी रे प्रकाश। आहा। भाग्यवंतेर आतच भजन वचन, एक आपण बी भाग्यच केवण लागिय। वा रे भाई वा। बापूजीर कार्यक्रमेन बी आपण रा। आहा। आणि याडीजीर कार्यक्रमेन आजी हजर छा। वा। येन एक भाग्यच केवण लागिय। ऐसा भाग्य कुणाला लाभे आणि ओरमाई भाग्य केवण लागिय हमार लाखा बंजारा TV channel, YouTube वाळो सुभाष राठोड, सुप्पा बोर्डा, गंगाखेड तालुकाती। हाके सरसी घालून उडी, सस्तंभ फोडी कज, राम काकुता दाम है, मोती नाम धराय, गले दोरी प्रेम की, जहाँ खेचे वहाँ जाय, कती बला वता जावच। असो ज्यादा बी काही वो मांगेनी, पण आपण बी देऊ लागच, अतरा गळमेती आवच करन। आहा। तो वो समोर यूट्यूब चॅनल चालू छा आणि ओर अंदाजेती आपण चालू लागिया, कारण की एक पल घडीर माई हवा फिल जावच, कोनी का? आणि से लोक चॅनल उपर 36 चॅनल एकखट्ट्या येन देखस। आवडा कोई अंग चलेगोचा आणि म तो कुछ पुरुष मंडळ अंग आय रेते। आवडा यूट्यूब चॅनल लाखा बंजारा TV channel समोर छा आणि कार्यक्रम जायवाळो छ, तम अंधारे बेसे तर कुविया हमार नगर अध्यक्ष श्री साहेब आताणी बेठे छ अंधारेमा। तो अंग आवगे तो चालिया। ईज सेन हात जोडून एक बालकेरी विनंती छा। लगेच कार्यक्रमेन सुरुवात करूचू। बोलो सेवालाल महाराज की जय। जगदंबा देवी की जय। नाथ भगवान की जय। धर्मगुरु रामराव महाराज की जय। सती सामका माता की जय। बोल गुरुवर्य प्रेमदास महाराज की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। आणि भव्य दिव्य कार्यक्रम घडायवाळा, आज तेरवी पण सवार अन्नदान छ। हा। सवार याडीर पूजनेरो कार्यक्रम छ। कार्यक्रम घडायवाळा याडीजीर सुपुत्रा जनार्दन दीपा जाधव, विश्वनाथ दीपा जाधव आणि आसाराम दीपा जाधव आणि एक दी बेटी कोनी, एक तारुबाई आणि यशोदाबाई, दी बेटी, तीन बेटारो परिवार छोडता ई लोकोती परलोकून चलेगी। ओर आत्मान शांती मळ, पुनरपी मानवेर योनी द, ईज परमात्मान आपण विनंती करन कार्यक्रमेन सुरुवात करेच। सुरुवात कर रे। तोन हाक मारू सगुणा। पंढरी रे। करेवाळी याडी जगदंबा, ओ आदिमायान, ओ जे आपण तम हमेन जन्म देवाळ याडीन, अगोदर माया, नंतर विश्व, विश्वेर निर्मिती करेवाळ ओ माऊलीन विनंती करेच आणि कार्यक्रम बी याडीरो छ। संत के दिने, माया तो खूब रवाडा, आसुरो आकू ढळेनी। याडी तो खूब रवाडा, आकीरो आसू ढळेनी। आकाश पाताळ एक करलो, याडी चलेगी पुन्हा मळेनी पुन्हा। याडी चलेगी पुन्हा मळेनी पुन्हा। आणि खरोखर याडी मळेनी करताणी दुसरा नंबरेर बेटा विश्वनाथ दीपा जाधव एनूर सामती ए अच्छे प्रकारेती कोमल वाणीती बोलरेच झिल आज करन, ओनूर वाणीर वर्णन करताणी, 51 रुपयार भेट पारितोषिक दच। धन्यवाद, धन्यवाद। धन्य आज दिन केन हरकत छेनी। सुकेरो छ। दुखेर माई सुख मळाय सारू। गेले ते दिवस, राहिले ते आठवणी। याडी पूर्ण विषय लेन गीच। दिगंबर बापू सोलापूर वाळोन म एक रामनवमी रांगे चार दी दन आये आणि दर्शन लेन गे, याडी जावा काई तो जाओ बेटा करन आशीर्वाद देन वाट लगायवाळ याडी। आणि बोलतू बोलतू जावच, ओन केवू लागे, तिळ तिळ पुण्य साचा पडे, बहुत जन्मीचे आतुडे, तरी समागम घडे संताचा। जेन संतेरो समागम घडच, जो सवासेम रच, ओन के दिने ह्याचसाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिस गोड व्हावा। याडीरो दन मिठो वेवाळो छ, का कोनी वा? कारण की जेरो बोल मिठो, काम मिठो आणि बालबछार उरघोळ तो खादी इटो। हा। ओन कच याडी, इटो खायेवाळी याडी। आणि बेटा बारक्या सोयेन कत सवारू, काई करू करताणी वो शिळी जागेप सुती आणि आचे जागेप जे सवारच, ओन कच याडी, ओन कच। याडी। कारण पवित्र परमात्मान आपण विनंती कराचा, विनंती। ओ प्रभु नाळू लाग जाणू। लाग। राधा कृष्ण राधे श्याम, मिठो लाग्याच तारो नाम। राधा कृष्ण राधे श्याम, मिठो लाग्याच तारो नाम। वा भाई वा। हरे कृष्ण हरे श्याम, मिठो लागत रे तारो नाम। कृष्ण राधे श्याम, मिठो लागत रे तारो नाम। राम कृष्ण तम बोलो हरिया। फुलेरी गणना कोनी बेरिया। ये जीवडाल मळे। मिठो लागे तारो नाम। कृष्ण राधे श्याम, मिठो लागे रे तारो नाम। राम राम तम बोलो हरिया। फुलेरी गणना कोनी बेरिया। बोल, बोल, बोल। हे जीवडाल मिठो लागे रे तारो नाम। कृष्ण राधे श्याम, मिठो लागे रे तारो नाम। हो राधा कृष्ण राधे श्याम, घणो मिठो छ तारो नाम, घणो मिठो छ तारो नाम। राम कृष्ण नाम उच्चारे, तया सुख सरी ऐसा कोणी नाही कचा। कारण का जेर मुखेर माई नाम छ, ओर हातेर माई मोक्ष, हातेर माई ही मोक्ष। राम नाम उच्चारी धन्य तो संसारी। कोनी का? वसो संसारी प्रपंचे मनक्या कोई छेनी, कोई ही। ज्ञानोबराया पेलेच वहीमा, पेलेच अभंगेम क्यो, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, पण कना देवाच्या द्वारी। वा। उभा क्षणभरी, क्षण म्हणजे इचिने का आपण बोल रे जको कोनी विष्णू भिया। ई पूर्ण आयुष्य। आयुष्य मोजावया बैसला मापारी, तुका तो या पारी सांगावया, तुका या पारी सांगावया। तुकाराम ज्ञानेश्वर महाराज दो सेज केरे सेज। ज्ञानदेव केरोच व्यासेरी खूण। वा, वा। हरी पांडवेरे घर जाणा। बोल, बोल, बोल। दोरो गोरे राधे। मिठो लागे रे तारो नाम। कृष्ण राधे श्याम, मिठो लागे रे तारो नाम। चार वेद छो शास्त्र 18 पुराण। वा, वा, वा। केरेच होटो बाई सरकान। बोल, बोल, बोल। मत पडो रे मायारे जाळे। मिठो लागे रे तारो नाम। राधा। राधे श्याम, मिठो लागे रे तारो नाम। हो, आवडा ये नामे सुख छ संताचे पायी आजा माझा सुख करताणी कचा। ये भगवानेर नामे मानी संतेर पगे कन सुख छ। हा। एरवी कती मळेनी, कती ही मळे। चार वेद छो शास्त्र 18 पुराण, केरेच होटो भाई सरकान। आहा। पण पडगे आपण मायारे जंजाळेमा। हॅलो। माया छोडता छुटेनी। हॅलो। कौसाबाई आसाराम राठोड, 51 रुपया, दत्तनगर तांडा। उत्तम गोबू जाधव, 51 रुपया। रामधन सीताराम राठोड, 51 रुपया। जनार्दन दिप्पा जाधव, 51 रुपया। सतीश शंकरराव जाधव, ढोलकी वादके सारू आचो वजारोच करन 51 रुपया दिये मावस। धन्यवाद। अरे गबरू। धन्यवाद। 51 कोई 21। सप्रेम भेट दोचो। दिने जेरो आभार आणि न दिने जेरो बी आभार छ। कारण का? तम लारती लारती नंबर लगायेज वाळी छ मार माता माऊली हो। आहा। अतरा बडे संख्याती बेटी छी, मन वाटो तो प्रकाश। वा। तमेन आयेन उशीर हेगो। तासी त काई नी, रासी आयेनी काई को। पण तासी बी छ, रासी बी छ। वा रे भाई वा। कारण का? शरीर चांगले चांगले, हा, उत्तमची घोषिले, पण साध्य केले परब्रह्म करता. ज्ञानेश्वर माऊली क्यो, ई शरीर असो छ, आचो बी ओतराच छ आणि भला बी ओतराच। वा, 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 वा। कोनी का? आणि येर माईरो जर राम चलेगो, छ काई करता ई देखो तपासन कच एवढी एवढी दिटे तो। वा। अरे येर माई राम छेनी, येन वटाव, येन वटाव। ई राम मात्र माझ राम छ, जनाबाई बी की बोलतो बोलतो। Hello, hello. Gampu Motiram Rathod 51 रुपया आवच। तारुबाई गंपू राठोड 51 रुपया। धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। कारण का आत्मा ही अजर अमर छ। कुडी जीर्ण वस्त्र साटिजे, नूतन वस्त्र पेरिजे, देहांकरता स्वीकारिजे तैसे परी। वा। कपडा फाटगो, देवीदास बदला नाकाच आपण। अब तो कपडार कमी छेनी, ड्रेसे पे ड्रेस छ। मनक्यार घणो आरास राव। पण एक दन येन अंगार खायवाळो, अंगार खायवाळो। कारण का एक दन डंग डंग डपडा वाजेवाळो, डंग डंग डपडा वाजेवाळो। बापूजी क्यो एक भजने, मत कर रे लांजा लपडा, एक दन तारो वाजेवाळो डपडा, वाजेवाळो है। डपडा। येरे सारू काई कर, राधा कृष्ण राधे भजले राधे। सखुबाई भजी मीरा। माल कबीरा। तुका चले गोली दे। हरे कृष्ण। सखुबाई भजी मीरा। एकनाथ तुकोबा के माल कबीरा। तुका चले गोरे निज। हरे कृष्ण हरे। दास गोविंदेर तम सांभळो वाणिया। एने छुटेली बामण वाणिया। ए कामे म काम रे भजलो। राधा। हो, कायम जपा मरासी थोरपण पायाची वाण पायी बरी. कारण का साळुंका बोलत असे मंजूळ वाणी, शिकविता तो धनी, बोलविता तो धनी वेगळाची असे. आहा। बोलारो चलारो काही केलं येटे जेप नचारो, येटे जेप। दत्तनगरे छेनी भेल काय एवढी एवढी कती वाळ चालरी थोडा थोडा। आता हाऊ नाचे कुदेर जागा छेनी। ही जागा नाही गमताची, जागा आहे तीर्थाची। जत गुरुदत्त ये ठिकाणेर उपर मंदिर छ आणि जेरो गाम छ गोकुळ वोरो घर छ मंदिर, ओम रेवाळो मनक्या सदेर छ। सावच करताणी क्यो पण मतो बरोबर सदेर छ, बरोबर हा। सदेर। वो नामे लिधी जना सकू भजी मीरा, एकनाथ तुकोबा कमाल कबीरा, तुका चलेगो कुडी सदा वैकुंठ धाम। निज धामेन चलेगो, निज धामेन। चलेगो। थरथर येम कापच, धुजच, आवडा ये ताकत ये नामेम छ करताणी। नाम चांगले चांगले माझ्या कंठी राहू भले, कपिकुळ उदरले मुक्त केले राक्षसा। पापी दुर्जनेरो सुद्धा खट एक तास उरला खटकवावयासी, अन भाके जैशा कैसी प्राप्त झाली। एके तासेर माई खटवांग रायार उद्धार होच। पच आपला आयुष्य आवडा आवी तरी घालरेच नी रे। कुई बी काही हो पण। कोनी का? एरे सारू भगवंतेरो नाम आपणेन मुखेम लेणो बी लेणो छ। कारण का ये जन्मेम आये, ये जन्मेम कसे सारू आये, काई करेर छ अन करेर छ काई, येर ऊपर जर आपण नियंत्रण छेनी तो आपण मनक्या छेनी, मनक्या आज। आला तैसाची गेला, कोऱ्या घागरीला पाणी पेला किंवा सारात पाणी पाकळला, काही नाही सापडला कच। बाई, सादळा हलारी छादळा हा। हलारी। निस्तू भसकाज फेकारी, भसकाज। फेकारी। वोन कळो कोनी, सारी मदर काढ लगेच ई भसकाच करताळे। पण उ छादळाती ओन झाटकरी, छादळाती। झाटकरी। सुभाष, ओर माई थोडी बी जार सापडी कोनी रे। मात्रा सापडे तो धुडेम सापड कोनी। वा। धुडेम मात्रा सापडच, पण भसकाम काही सापडेनी। जो सार रात पाकळान काही न सापड हानू नव। आये जो काहीतरी लेन जाव, काहीतरी लेन। कारण धर्मणीरो श्याम आज भीमारो श्याम। दुखे माई सुखा भजा रे तारो नाम। धर्मणीरो श्याम आज भीमारो। दुखे माई सुख रे तारो नाम। हॅलो। धर्मणीरो श्याम रे। भाया, धर्मणीरो श्याम आजो भीमारो श्याम। दुखे माई सुख लारे, ले रे तारो नाम, ले रे तारो नाम। धन्य धन्य भाग्य केळो गोर समाजेरो। भायो। ए छोरा जलमो धर्मणी याडीरो। भायो। करताणी गोरू माई कीदो आजो नाम। हो, दुखे माई सुख मळायवाळो फक्त तू छे। हमार कन काई छेनी, दी हस्तक आणि तिसरो मस्तक। मानक्या खाता खाता खादाड आणि बोलता बोलता लबाड। कना काई करना क्यों केतु आहे नी केतु हा। आहे। भाग्य समजू रे मारे समाजेरो। बाबा। छोरा जलमो तो धर्मणी याडीरो। वा भाई, वा भाई, वा। आजे, आजे प्रभु तो रे का। दुखे माये वांजडीन बेटा दिनो, आंधळेन आंकिया। वा, वा। ए गुणगान केरे तारा कोनी गारे साकिया। बोल, बोल, बोल। काम नाम लेर देख देख ठाव। दुखे माये ले रे तारो नाम। धर्मणीरो श्याम। दुखे माये सुख ले रे तारो नाम। ए, वांजडीन पाना फोडो, आंधळेन आंकिया। वा, वा। अरे माई संता कोनी यो जगेम बाकिया। वा, वा, वा। ए, हाके मारा रे, अरे घन। ए, धर्मणीरो श्याम। हो, जन्मे बरोबर चमत्कार करेवाळा 15/2/1739 सालेना भायारो जन्म हेगो, बापूरो जन्म। आंधळेन आंकी आवगी, आंधळेन आंकी आवगी। वांजडी बाईन पाना फुटगो। सुकी रुंगळीन धार चालच। हॅलो। सुमनबाई शामराव राठोड 51 रुपयाचं, बारीकराव तुकाराम चव्हाण 51 रुपया, सुमनबाई गोपीनाथ चव्हाण 51 रुपया, विमलबाई घनश्याम पवार 51 रुपया, विश्वनाथ दिप्पा जाधव येनु सामुती 51 रुपया। धन्यवाद। धन्य केवळ लाग्या। कती तम देखो, कुळी कन्या पुत्र होती सात्विकच। आपुल्या हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाची. आगाडी माताच, पिता लार तीच। हो नी महाराज। कुळी कन्या पुन्हा पुत्र छ। आणि वोर माईती आज ई विशेष करन गीता भागवत करीती श्रवण। वा। अखंड चिंतन विठोबाचे। आणि वोच क्यो, जो चिंतन करिये, सेवा करिये, तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, तरीच माझ्या दैवा पार नाही। आहा। मग परले पार जाऊनी, परले पार। जाऊ। ओरिसाई मारो सिनभाग उतरेनी, सिनभाग। धन्य भाग्य केवू लागे आपणे समाजेरो, असो सेवा भाया जन्मेन आयो। करताणी आपणेन नंगारा थाळीरे निशाणार ऊपर आचे विचार देगो, विचार। देगो। कथा गायेर छेनी, केर छे तो आचार्यने लायर छ। सेवा भाया क्यो, कोर्टेर पायरी मत चढो। कोनी? आहा। खोटे खोटे गवा मत जो। अतराज कोनी तो व्यभिचार करो मत, रंडीबाजी करो मत, दारू पियो मत करताई क्यो। पण आपण सेवा ते करू काय? आता आपण सेवा भायार पाईक छा काई? सेवा भायार पाईक वेन काम। करताणी एक भजने दारे के जाऊ छु, कार्यक्रम केरोज प्रसंग पाहुणे वदावे। वा, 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 वा। जेर नामेती आये छा, ज्याची खावी पोळी, त्याची वाजवावी टाळी, वाजवावी टाळी। गुणवान याडी मार सोजाण याडिया। आहा। ए घरदार छोड दिया हवेली माडिया। ए देखताणी रोवा बेटा बोडी रे लायका। आहा। ए आत्मा छोडा गोचा कुडीरा। वा भाई वा। गुणवान याडी मार। हो। गुणवान याडी मार सोजाण याडी। वा। घरदार छोडगी हवेली माडी। देखताणी रो बेटा बोडी रे नायका। आत्मा छोडगो कुडी, आत्मा छोडगो। ना एक खोका माईती मार जाईसी उडी, केतु आहे नी केतु। आहे। ए गुणवान याडी मार। ना दीपा बेटा रे ना, जाधव कुळीमा जन्मे लाई करना, 51 रुपया दिनी दिनो याडीर भजनेना। वा, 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 वा। जय जय बोलो रे भगवान, भगवान मारो। याडे सुखी रखडावो। गुणवान याडी मारा सोनार याडी। बेटा जनार्दन रो वढळाळा। वा भाई वा, भाई वा। ए विष्णू केरो याडी कुणा कोनी मळा। बोल भाई बोल। या सारा माया यो रोडे रोडे। बेटा जनार्दन रो रोढळा। विष्णू केरो याडी कतया बमळा। बोल भाई बोल। या सारा माया यो रुडी रुडी रे। पुन्हा पुन्हा या जर अमर आत्मा छ, मरण माझे मरून गेले, मजला केले अंबर। किंवा कबीरदास महाराज को, मरने को क्या घबराता बंदे, मरना एक खुशहाली है। चैन की नींद लगी सब दुनिया, मरने वाली सब दुनिया है। मरने वाली है। ई जीर्ण वस्त्र, ई कुडी बूड व्हे जाय। कोई अधोगती चल जाय, कोई सद्गती जावच, याडी सद्गती चलेगीच। ओन नक्कीच आची जागा मळच, नक्कीच आची जागा मळच। कारण जनार्दन रो वढळहाळ, विष्णू केरो याडी आब कत मळ। आणि आसाराम मात्र आचारी समेन काई स्वयंपाक बनायवाळो। वो देखताणी आयो रुडी रुडी रे नायका, आत्मा छोडगो कुडी, आत्मा छोडगो। कुडी। यशोदा बेटी डावले मारोरिया। हे पारू केरी याडी कत गीच मारिया। बोल, बोल। ए कुणासा पाकडी तो आहो, दोई बेटी ढावलेम रोरी, करुणा कररी आणि याडी दखायनी करताणी, देखताणी बावळी वेगीच, बावळी ही। कारण का आत्मा जेरो बळच। जेर याडी आणि बाप छेनी कतो, जरी असेल त्रिभुवनाचा स्वामी, आईविना भिकारी किंवा बापाविन भिकारी, बापाविन भिकारी। पुरेपूर किदे नोकरी, याडीर किदे चाकरी, तो पण केदिले संत, जरी ओनु शरीर से खालडो काढताणी आपण चेपल जरी किदे तरी ऋण फिटेवाळो छेनी, फिटेवाळो छेनी। कारण एक भजन कच भास्कर, तार ध्याने भी है। काई केन मालम छ महाराज को। बेटा रोवच तार बेटी रोवच। ए याडी तारो गण हरदावच। पडलेले चरणेर माई म के दिनो, याडी तो खूब रवाड। आंखीरो आसू ढळेनी, धरती आसमान एक करलो, याडी चलेगी पुन्हा मळेनी, पुन्हा मळेनी। पण गण देखताणी मनक्यारो गण छ, एनो गण आछो छ करताणी। दकाईन कतरा प्रकाश काळे झरझरिये। आहा। पण गण कसे छ ओनू? काई सवांगो कौलेर नाही बोलच। आहा। वतरा घळमेती बलाणो पडच, बलाणो। पडच। पण काम वसो दाम बी देणो पडच। तमेन कशेन लागच करते, एनु कामे सरीको दाम चावचच नी। आता तो काई म बोलूनी, ये परिसरेमा। तेलगामेती वर आये नी, प्रकाश कच मन, काई केची काई नी, काई छेनी, आतेती वर म बोलूच नी के लागू। का? देवाळो दच, लेवाळो सुद्धा आचो लागच, आचो, हा। लागच। दान बी केन करो, पात्र पाहून दान करा करताई कच। आहा। नी तो कती बी दान करताणी, वावच भगवा कपडावाळ आपणे कंती भरभर शेरन ले जावच, दकाने प येताणी माचळी बोटी खावच, माचळी बोटी। खावच। बोल प्रेमदास बापू एक भजन क्यो, भुंदियाती मत भुंदावजो, कर मेहनत नेकीती खावजो, नेकीती। खावजो। बोलूर नाही, हनू मत करो, हनू मत। करो। तम दारू मत पिवो रे गोरमाटी तम। आहा। ए दारू मत पिवो रे गोरमाटिया। ए दारू मत पिवो रे गोरमाटी तम। ए दारू मत पिवो रे गोरमाटी। ए दारू मत पिवो रे। ए गोरमाटी तम। ए दारू मत पिवो रे गोरमाटी। के गो रामराव गोरून दग देती के गो। आहा। ए रामराव बापू दग देती। तम दारू मत पिवो रे गोरमाटी तम। ए दारू मत पिवो रे गोरमाटी। बाई केती ती रे जाओ, रे जाओ, छेटी बाई। आ भाई वा। ए केती ती रे जाओ, रे जाओ, छेटी। तम दारू मत पिवो रे गोरमाटी तम। ए दारू मत पिवो रे गोरमाटी। टाळो खाओ, खाओ रे कोरटेती तम। बोल, बोल। भिया खावजो कोरटेती। तम दारू मत पिवो रे गोरमाटी तम। ए दारू मत पिवो रे गोरमाटी। भिया परमेती खाओ रे दाळ बाटी भिया। आहा। ए परमेती खाओ रे खोड़ीन बाटिया। तम दारू मत पिवो रे गोरमाटी तम। ए दारू मत पिवो रे गोरमाटी। भिया वेसलेती जाओ हे जाओ छेटी तम। बोल, बोल। ए गांजाती हे जाओ, हे जाओ छेटिया। ए दारू मत पिवो रे गोरमाटी तम। ए दारू मत पिवो रे गोरमाटी। तम दारू मत पिवो रे गोरमा। ए दारू मत पिवो रे गोरमाटी। कची उमरेमा लगाले लगायो ताटी कची। बोल, बोल। ए उमरेमा घरेन लगायो ताटी तम। दारू मत पिवो रे गोरमाटी तम। ए दारू मत पिवो रे गोरमाटी। संत, महान संत कबीरदास महाराज। दारू गांजा मत पियो यारो, अक्कल गुंग हो जाती है, पल्लू का दाम खर्च कर मुंह में मक्खियां पड़ती है, किंवा सिर पे जुतिया बजती है। कसेन मुंडेम धूळ, कसेन हातेती जोडा मातेप लेर छ। एरे सारू प्यारे सज्जन हो, दारू मत, म हात जोडन कूचू, मार भी विनंती छ। हमार जनार्दन बापू सरीक कळवळाती कच, ऐसी कळवळाची जाती, करी लाभाविण प्रीती। वो काई मागेनी रे, फुकटेरो छ, फुकटेरो धन देरे छ, काई दे जावो, काई ले जावा रे, कीर्ती कमान मर जावा, कीर्ती कमान मरे जावा। तो दारू बोटी माई जे चले गे, खाओ, पण काईतरी हसाबेती खाओ। तम के बोटी मत खाओ, काई मत खाओ, महाराज नुकू केरो। शांताबाई गोपीनाथ राठोड 51 रुपया आवच। राधुबाई सुखदेव राठोड येनु सामुती बी 51 रुपया आवच। कौसाबाई दामू जाधव शेकटा येनु सामुती 21 रुपया। यशोदाबाई अनित पवार येनु सामुती बी 51 रुपया। मुक्ताबाई परमेश्वर राठोड येनु सामुती बी 51 रुपया। जनाबाई अच्युत जाधव येनु सामुती बी 51 रुपया। धन्यवाद। तो मार माता भेने 51, 21 कोई 100-100 एस्तोनी देरी छ, तमार सामू भी थोडा थोडा फरूचू, कारण का तम एक घरेर मांडळ छो। कारण की नारी नारी क्या कहतो यारो, नारी है रतन की खान। आहा। जिस नारी से पैदा हुए राम कृष्ण और हनुमान। आहा। हनुमाने सरीकेन, सेवा भाया सरीकेन तम जन्म दोचो, तम केती कमी छेनी, कमी ही। याडी सामकी सती मीरा छो ए, पति तमारो हीरा छ ए। वाह भाई, वाह भाई, वाह। सामकी सती मीरा छो ए, पति तमारो हीरो छ ए। सामकी सती मीरा छो ए, पति तमारो हीरो छ ए। ए बाई सामकी सती मीरा छो ए, पति तमारो हीरो छ ए। काई सामकी सती मीरा छो ए, पति तमारो हीरो छ ए। हो, हनू के जन एक बाई हमार आतेरज मन के लाग, हमार भोजाई। नानक्या तू हनू केरोच के लागो, मार पति तो के लागो खूब पिलेन खेलतो धुसतो आवच। वोन कती हिरा को। भोजाई, भाभी, तू हनू कर, कतराई जरी पिलेन आतो हनू तो, शिळोगार पाणी दे दे, शिळोगार पाणी। आंगा चोमाळ कर ताणी मरगोड ताणी गोदडीम सवार द, गोदडीमा। जना उ शिळोगार व्हे जाव, शिळोगार। मदन महाराज एक भजनेम के बोलो, दारू करा छूटच, जन घरेम लिजा ताणी सोतार बीर बालबच्चा कुटच, जनच दारू छूटच, जनच दारू। छूटच। आता कोई पियेनी, केर गरज छेनी, केर गरज। देख, असो हिरा छ। पछ कसो बी रन काई रे, तमार कन सवन मना लेरो। आचे प्रकारेती शिका लेरो। अन तम बी हाण्या हाण्या जर पियेन लगी तो? देख। पछ उ काई करेवाळो छ? तमार हातेम दोर छ। ए बाई, तमार हातेम दोर छ। तमार गोदेम देसेरो वीर छ, देसेरो। वीर छ। बाई सामकी सती मीरा। जनाबाई अनुसया कना होच, जन तम वागियो आछो गळेती, मीरावजी सामका छो अनुसया सती। तमार गोदेम सेवा भाया सरीको छोरा छ। वोन मान लो, वसंतराव नायक एक छोरा छ। गुरुदत्त भी अनुसयारो छोरा छ, अनुसयारो। छोरा छ। नी तो एवढी ओवडी ती पिन आतो या। चालेल, बोलो, केद, केद, केद। मग कन बोलनी जरा। निसर्ग बोल दे। हेलो। फटको के। हेलो। हेलो। तू हॅलो केजे, मग थांब को। हॅलो। बायनाबाई उत्तम जाधव येनु सामती 51 रुपया आवच, धन्यवाद। तो अशी सामकी सती मीरा छ, पण मीरा खूप छ। आज बी जना छ, मीरा छ, म हमेशा केतो रूचू। पण आच रीतो मीरा काई काई एवढी ओवडी वकडन लावच ढिरा, वकडन लावच। ढिरा। ओर कपडा लार लागरे, जकत लागरे, उभी देखेनी, उभी ही। देखेनी। ऊ मीरा काई कामेर छेनी, कामेर। छेनी। कुणस मीरा चावच? हरिगुण गावत नाचो गे। प्रभु गुण गावत खेलूंगी। बोल, बोल। ए हरि गुण गावत नाचो। प्रभु गुण गावत खेलूंगी। हरि गुण गावत नाचो। प्रभु गुण गावत खेलूंगी। अपने मंदिर में बेटा बैठा करा। अपने मेले मा बेसा बेसा रैया। ए भगवत गीता माई बोलो। हो, संत मीराबाईरो अभंग छ, राठोडेरी छोरी। वाह। संत मीराबाईरो अभंग छ, हरिगुण गावत नाचूंगी, प्रभु गुण गावत खेलूंगी। अपने मंदिर में बैठ बैठ कर, कती जायेर गरज छेनी। तीर्थेन मत जाओ, जतरा में फतरा यारो तीर्थ बनाया पानी। ऐसी दुनिया दीवानी तो पैसे की धूड़ धानी, पैसे की धूड़ धानी। आपणेच घरेमा पती ती आची रो, जेठ दराणी, जठाणी दरवाणी ती आची रो, आणि सास ससरेन आचो बोलो। जसो याडी बापेन बोलो छो नी, वसे सास ससरे ती रो, सास ससरे ती। अपने मंदिर में बैठ बैठ कर गीता भागवत वाचूंगी। आहा। ज्ञान धन की गठड़ी बांध कर। वाह भाई वाह। ए ज्ञान धनेरी गठड़ी बांध कर। बोल भाई बोल। रसेन माता। हरिनाम गावत। हो, जसं आपण खेते माईती आवचो, लकडी बांधन भारो किंवा काही गठडी बांधतानी लावचो। एक एक हमार सामुरी बाई आतेरी छे कोनी, एवढं म्हणणं मेल काही। बापूजी मन हमेशा कच, खूप बाई हमार आतेरी आची छ, हमार आतेरी शेजाऱ्या पाजाऱ्यार बी फळी किंवा सरा तोडतानी गठडी बांध लावच, गठडी बांध। लावच। आपल्या खेते माईर जरी लाई तरी चालच, एवढी एवढी जर लाई चोरी जारी, ई तो घणो छ, तीन वातेरो जास्त पाप छ। तो हाऊ छोडतानी काई करे तो पाप वेनी। पाप करता पुण्य होय, पुण्य करता पाप होय, वो आपोआप हेतोच रच। पण ज्यादाम ज्यादा ज्ञान ध्यानेर गठडी बांधो आणि ब्रह्मरसेन म चाकूंगी कच। ब्रह्मरस जो चाके, ब्रह्मरस घेई काढा, येणे पीडा वारेल। घ्या तुम्ही घ्या नामाचा घुटका, तेव्हाच होईल सुटका, तेव्हाच। तो वरी वरी वैभवाचे आणि आत कोथळे नरकाचे। हानू जमी एक? जमेनी महाराज। जेव्हा बेंबीचे देठ तुटे, तेव्हा सखा विठ्ठल भेटे, सखा विठ्ठल भेटे। कारण के जाऊचो, तम मीरा बणोचो, मीरा कहे प्रभु गिरधर नांगर। तो म भगवानेर दासी बणूचू, म चाकर बणूचू। मीरा बन गई जोगन, उने लगा लिया लगन। गली गली हरिगुण गाने लगी, हरिगुण गाने लागे। काई हानू छेनी, मीरा गली गली जातानी चोरी करने लागी, चोरी करने लागे। एक एक सुई घ्या, दाबेन घ्या करता हानू गली गली बेचेवाळी। हानू करता करता हमार कानसूर तांडेर माई सुई घ्या, दाबेन घ्या करतानी आहे तीन चार जणा। एक बाईर अन दी माटीर। 3.5ला एक बाईरो भुरिया आणि एक बाईर 8000 रुपया घर। सारी कवाड तोडून काढलगे, कवाड तोडून। काढले। पछ शंकर ओन मीरा केवू लागे काई? वा। ओन सती केवू लागे काई? तीन लोक आज भी जग चाल, सती, संत और जवान। नी तो आपणो काई भजन हेवाळो तो बापू। वो जवान जर चार वडी जर न रे ये देशेन राखण, तो आपण काई चीज उंदी टोपी रेवाळी र। समी कोनी रेवाळ र। कोनी का? अशा प्रकारे रेवाळ, पण वो किमिया केर छ, छत्रपती शिवाजी महाराजेर छ। वतराज कोनी तो? कोनी रे? रेते। हाव नी। आज भी कती कती कुणसे राजेर माई लोक ओवडी बणरे छ। ख्रिश्चन ज्यादा बणरे छ, मोमीन ज्यादा बणरे छ, आणि भगवा कपडावाळ तो घणेच वेगेच, घणेच। येती जरा बचन रे जो, येती जरा। बचन रे जो। घर का कळेनी बोडी बाई, कारभार सार कुण करी सोया। ए वा, वा, वा। घर का कळेनी बोडी बाई, कारभार सार कुण करी सोया। ए घर का कळेनी बोडी बाई, कारभार सार कुण करी सोया। घर का कळेनी बोडी बाई, कारभार सार कुण करी सोया। देख बाई देख रे तारेम दे। ए, बोल, बोल, बोल। लक्ष्मी आवे। आहो, भजन काई को ये पर ध्यान रे दो। घर का कळेनी बोडी बाई, तार वारसार कुण करिये सोई, वारसार कुण है? याडी जस वेती जको एका चढी एक तिन्ही बोडी आची छ। लार वारसा समाळे सरीक छ। गेले ते दिवस, राहिल्या त्या आठवणी। याडी कू वागी कू बोलगी, वसे धाटीप चालेवाळी छ, चाले हे। वाळे छ। पण अब हानु छेनी हमार साम देखाचा कती कती भेन काय? आहा। वात देखणेम आव जावच, अनुभवेम आवच करताणी। ए बाई, काम करेस नेक, बोलणो चोख। देख बाई देख, संसारेम देख, याडी बापेन देख, सासू ससरेन धोक। आहा। जना लक्ष्मी आवच पायी पायी, लक्ष्मी आवच पायी पायी। अने घर का कळेनी बोल बाई। घर का कळेनी बोल बाई। याडी बापेन मान, सासू ससरे पर ध्यान। ए वा वा। गुरु ज्ञान याचो वेदनी ध्यान। आहा। अन करजो थोडा बाल बच्चा पर ध्यान, छोड मान गुमान। गुरु ज्ञान याचो शिकल ध्यान। अन प्रेम हो, शिक्षणे पर ध्यान, बाल बच्चा पर ध्यान, याडी बापे पर ध्यान जो, सासू ससरे पर ध्यान, दोईन समान मान। कारण का घरच गामच गोकुळ, तार घरच मंदिर। येम आचो सदे रितो, ई घर गोकुळ बनच, हाई गाम गोकुळ है। आणि येर माई जर आपण काही बी घालू करी आहे 3.5 हातेर गोकुळ येमा, तो हाई काही हे जावच, नरकेर खाणी होच, नरकेर खाणी होच। कारण केगे संत, वाणी ही सुख दुःखाची खाणी। ये मुंडेती मिठो बोला आणि आचो चाला। जो आचो बोलगे, बोल रे बोलेवाळ छ, एक असली 99 झोळेवाळ छ, असली 99 झोळेवाळ। करताणी। आणि आछे ज्ञानेरो जे धडा शिकावच, ओन आज मान देरे कोनी शंकर। आचो ज्ञान वधारेच, ओन मोटलो महाराज केरे कोनी। जो अगड झगड बोलिये, एवढी ओवढी फराटा पाडिये, झिपरी मार झपाटो, चिपडीरो बोबाटो, चिपडीरो बोबाटो। हनू ज्यादा हेगो, कारण की बोलेम हिरो न करणीम झिरो, करणीम झिरो। उकेले दूजेती भक्ती वेनी रहेनी, ओर पुरे काठेन जायनी, पुरे काठेन जायनी। ए मोतीवाळा कृष्ण कन्हैया, ई वात हमारे मत रेद, ई आला बला अगड झगड बाजू काढ द, बाजू, हा। काढ द। कारण ए परमेश्वरा दीनदयाळा, तोन अर्जी करूचु, अर्जी, हा। करूचु। ए, कत देखू हरी तोन डोळा। श्याम सुंदर मुरलीवाळा। वा भाई वा, भाई वा। कत देखू हरी तोन डोळा। श्याम सुंदर मुरलीवाळा। कत देखू बापू तोन डोळा। श्याम सुंदर मुरलीवाळा। वा भाई वा। निर्गुण तुझे निराकार। बोल, बोल। लील तारो आधार। बोल, बोल, बोल। पांडवेरो सजायो रथोर। सुंदर मुरलीवाळा। पांडुरंग। सुंदर मुरलीवाळा। हो, काही भास्कर की भजन कती लाय, काही भजन डायरी, डायरी इसो ह्या पडीच भरन। पण मा भानू करू एक बार नजर नाक देरो, ओर सामू देखेर छेनी, ओर सामू देखेर। 2006 रो भजन छ। हा। कत देखो हरी तोन डोळा, श्याम सुंदर मुरलीवाळा, श्याम सुंदर मुरलीवाळा। निर्गुण तुझे निराकार। बोल, बोल। कारखानील तारो आधार। आहा। पांडवेरो सजायो रे। श्याम सुंदर मुरलीवाळा। भाया तोला। श्याम सुंदर मुरलीवाळा। चराचर माहे भरो मेरो। बोलारो चलारो नचारो। बोल, बोल, बोल। सुदामारो तो नकळ। दयाळू तो चराचर माहे भरो मेरो। बोलारो चलारो हालारो। सुदामारो तो नकळ। हो भगवंत, जळी स्थळी काष्ठी पाषाणी भरून उरलासे चक्रपाणी। चराचरे माई भरो हेरो, बोलारो, चलारो, हालारो, मी बोलवता, येदू बोले कचा। मी चालविता सुर्वे चाले, झाडेरो पान सुद्धा तारे बिगर हालेनी, तारे बिगर हाले। अन प्रभु तोन सुदाम्यारो कळवळा, सुदाम देवेरो हा। कळवळा। काही ले जाईन काही छेनी। भगवानेर भेटेन जायेर छ, जर सुदामान विचार पडच, विचार। देवेर भेटेन जारो छु द्वारकान, काहीतरी लानी, काहीतरी हे। लानी। 50 तुरी एवढी एवढी ती कोईल वाणी ती मांगल लावच आणि चिमीट भर पोहे बांधेन काही बरोबर फरका छेनी रे। आहा। बांधेन सुद्धा काही छेनी। वा, वा। वो टाइमेन फाटकी धोती गाटे गाटे बांधन लावच। हमार लाखा बंजारा यूट्यूब चॅनल समोरच आणि चॅनल समोर खरो खरो केरो छु आणि फाटे कपडार ऊपर पाच सात गाटे बांधी आव। चिमट भर पोया आणि भगवाने सारू ले जारो, भगवाने सारू। ले जारो। ऊ काई केरो छ? कत देखो हरी धुन हे मोहन, हे मुरलीवाळा, द्वारकावाळा, कतेसिक बेटो छी बापू। प्रभु राया, तारे सारू लेन आरो छू, तारे सारू लेन। प्रभु तोन भेटेन आरो छू, भेटेन। राणी प्रकार 16,108। ओर पैकी मुख्य पटराणी आठ हेती। द्वारपाळ तो परज ढकल रे, परज। ए येंडो, ए पांगळ्या, आत कशेन आरोच करताणी कत। वो पटराणी मेन मेन हेती आठ जको, वो भी उठ पडी, ई कतेरो भिकारी आयची याडी के लागो। भगवानेर दरबारेम जारोच करताणी, होटोज दबारी, होटोज। दबारी। पण श्याम सुंदर त्रिनयना, असो मेघ श्याम, असो नीळवर्ण, असो भगवंत केसरी। ओ द्वारकाधीश वतेती दिडो, वतेती। आणि मनेम केरोच, कत देखो प्रभु तोन। देखो हरी तोन। तारे बिगर मन गमेलिया। बोल, बोल। देखरो तोरा कानी लावेलिया। आहा। कत खारो छी लुणी रो। आहो, ए मेघ श्यामा दया घना, करुणा घना प्रभु, हा, मारे ऊपर दया कर द। म अपराधी छू, पतित वेगळा, तरी पाया वेगळा नका करू कर तुकोबाराय क्यो। जना दिनवाणीती म प्रभुर भेटेन जाऊचो आणि मन अंग जाय दो, अंग। माऊलीर दर्शनेन जावो जना कती कमी पडे देनी, सरळ वाटे एक चरण रेगोच फक्त। आणि कती चप्पल छोड जावच, काही कर जावच, पण एकी बी ले जायनी। आता चोर ले जाय कान बार कती तरी आपण कार्यक्रम। पण माऊली दरबार जावचा देख, सत्य भावनाती जावचा, वत कुणसी वातेर कमी पडेनी, कमी ही पडे। दिनवाणीती, केवलवाणीती, सुदाम्या केरोच, सुदाम्या हा। केरो। कवी केरो गोविंद, गोविंद। आहा। प्रभु लगा दिनो मना छंदा। बोल, बोल, बोल। यादो, यादो धर्माळी रो। बोल। केरो गोविंद गोविंद, म छेनी गोविंद, ऊ गोविंद अलग छ। छंदे तो असाधे साधती दीन जन, करती आपुला सुख कंद, सुखेर कंद मळायवाळो ई एक गोविंद ऊ अलग छ। ऊन ध्यानेम लो, ओन कानेम लो, मनेम लो, आणि ओर निज ध्यास करो, तो आपणेन सापडच, वरमावरमी सापडेना, करू गत काई, कोण्या गुरुला सरण जाऊ, दाखविल सोयी, आम्हा करणे हेची काम, बीज वाढवावे नाम। याडी दोन डोळा। बोल, बोल। वा, वा, वा। वा, वा। बोल, बोल, बोल। बोल, बोल। आहा। हो, ऊ कृष्ण भगवान सौंगडीन गवळ्यान क्यो, याल तरी यागे अवघ्या माझ्या मागे। बापू केरोच, आओ वात करताणी। याल तरी यागे अवघ्या माझे मागे। आज देतो पोटभरी, पुरे म्हणाल तोरी।